जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संगवारी रवि छत्तीसगढ़िया। आज मैं आया हूं अपन गांव भुरभुसी के नदिया किनारे, सुरही नदी के तीर में लइका मन के संग में बिही टोरे बर। जी हाँ, अब चलो देखथन, पहले तो ये नदिया ला थोड़ा सा पार करके देखथन। वैसे पानी तो अच्छा चलत हे, धार भी अच्छा लगत हे, है ना, लेकिन पानी बहुत कमती आ गे हे। तभो ले देखथन एखर गहराई कतेक हे। अरे वाह, जतना धुर्रा में सनाए रहेन संगवारी हो, पूरा धोआ गे। अउ देख लेथन, लइका मन का कहत हे, बिही नहीं है कहत हे, अइसे लगत हे। का हाल हे गा, बिही है कि नहीं है? नहीं हो, बैगा बाड़ी जाबो ना। अरे, धोखा हो गे गा, बिही नहीं है कहत हे। अब फिर से वापस इही नदिया ले लौटे लगत हे अउ दूसरा बिही बारी में जाबो, अइसे कहत हे। तो चलो चलथन, जय जोहार, फिर से मिलथन अगला वीडियो में। हाँ तो संगवारी हो, बिही टोरे बर आ गे हव। ए दे हमर एक झन नोनी तेन चढ़े, देखत हो कइसे चढ़े, यहाँ दे बिही टोरत जात हे, है ना। अब भुरभुसी गाँव हे भैया, रखवार नहीं है किथे कोनो, तभो ले बिही के कुछ अलग ही आनंद हे। देख संभल के बेटा। हाँ, देख, दो दो झन लइका मन ला देखत हस, गाँव के लइका मन अइसे होथे संगवारी, एकदम झूल झूल के बिही टोरथे, है ना। ये देख, देखा बेटा खुशी, एक ठन बिही देखा कइसे। ये दे संगवारी, बिही कितना मस्त है ना। हाँ, ले टोर बेटा, मोर मुड़ में गिरा। तो संगवारी हो, गाँव के बिही के कुछ अलग ही आनंद है। जय जोहार, नमस्कार।